सोना यार। No, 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 no. वाह दे बेटा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, चलो फिर आज के हमन ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन। देखथन आज के हमर ब्लॉग वीडियो में का हे अउ का स्पेशल होने वाला है। तो चलो फिर अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, देखो बेटू हो कैसे आज परेशान करत हे अपन पापा ला। एकदम चुप नहीं होत भाई, आज बहुत ही ज्यादा परेशान करत हे। पता नहीं काबर इतना परेशान करत हे पर आज। संगवारी हो, सबे समोसा खा दे ना, तेकरे कारण हरे। वो। वाह। कैसे समोसा खाओ तो कैसे? हाँ, पीछे डाला समोसा लेके लाते हैं। अच्छा। हाँ ना। देख, मोर बेटू सोवा दे बोलत रहे तो रोही बोलत, मोर बेटा इतना शरीफ है, तेला इतना हे बोलत रहे। रुको जरा, थोड़ा टाइम में देखबे। न बेटा। अरे वीडियो बनात करके चुप है वो। कल तो बेटा, बात कर तो बेटा। वीडियो बनात करके चुप है अभी, शांत रहन दे करके। मम्मा, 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 देख, मोर बेटा के बेइज्जती करत हस तें हा, कुछु जो नहीं करत मोर लइका हा। रोवत हे, रोवत हे। अब देख, अब देख, अब देख। वाह, ओ तो ते वो। क्या हुआ बेटा? पापा आपका मजाक उड़ा रहे लल्ला। पापा मजाक उड़ा रहे बेटा। ओ मेरा काना। किसी दे दे बेटा, पापा को किसी दे दो। आ रही। किसी दे दे लल्ला, किसी दे दे पापा को, दे दो बेटा। देना बेटा। वहाँ देखो, जो झुलाल बने का हाथ बेंदरू ह। हाँ, हाँ, हाँ। कैसा लग रहा है फीलिंग, दुकान से आते ही बच्चे को खिलाओ? काला बताबे संगवारी हो। पापा बने खुशी हे। जिंदगी हे रे, ऐसा लगाथे। बाबू पूरा कॉमेडी कर देथे। लेन जी वाला लोरी गा के सुना दीजिए, सास सूझ जाए। हैं? चंदा है तू, मेरा सूरज है तू, तू मेरी आँखों का तारा है तू। हाथ लगाता वैसे से करके बाजा बजावा तो। सो गई, सो गई। मैं तो मेड़वा डौका। अरे, सूत गे रिहिसे। अब मेड़वा डौका कापे तो चाकबेच करही। मोर लइका मेड़वा डौका दिखथे तोला। चटनी ले खाहूं रात के त सूत पड़ देसी मार के। मोर लइका ले ऐसे गाना मत सुना, बता देथों मैं। मैं देखो, देख कैसे हाथ ला ऊपर करत हो। का का गाना सुनाथस पापा बोला। मजा आथे, मजा आथे बोला तो। सो गई। सो गई। रख दो, रखना। रख दो। आओ। रखना जी। वो रखी लाड़ी। सोना यार। No, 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 no. संगवारी हो, सुत के। जागी। जागी। ऐसा आँख बंद करना, ऐसा। मोला सुताना इम्पॉसिबल हे, बोला तो। उठ जाना दादा, आई सूत जाना दादा। का लेबे? ए बता, का करबे सुते बर, का लेबे? नरियर फाटा लुहूं कहाथे, काजू कतली लुहूं बोलाथे, देबे? मोला सोवन दे यार, तेरी सोवन, मोला सोवन दे। वाह दे बेटा, पापा सोवत हो दे। चल ते सोवाएगा। पौते सोवाना जी। वाली हो देखो, पति देव थक गे बेटू ला सुता सुता, पर नहीं सुतिस। मम्मी भी आ रही सोवाए बर, ओकरो से नहीं सुतिस। अब देखथन मोर से सोथे कि नहीं सोए हा। तो संगवारी हो देखो, ऐसे जाके चिपक जाथे, एकर बाद देखा बस शांत हो जाथे। हम मन के बस के बात नहीं भाई। अपने मम्मा के पास रहता है ना बेटा। हाँ, देख तो पापा को, पापा को, करत हे एकदम। पापा को, पापा को, पापा को। देखो पापा, मैं तो मम्मा के पास चुप हूँ। मम्मा के पास तो चुप हो। या। ना बेटा, हाँ। मम्मा मुझे अच्छा खिलाती है, आप लोग को खिलाना नहीं आता। हाँ। मम्मा मुझे चुप करा देती है ना बेटा। बोल तो, हओ, हओ। दंत तोला देखत हे। हओ। हाँ। क्या हुआ? पापा डांटे आपको? पापा डांटे आपको बेटा? भूख लगा तोला रे, भूख। पापा डांटे हैं? तो संगवारी हो, फाइनली अभी हो चुके हे शाम कुन के समय, अउ मैं आ गे हूँ किचन में खाना पीना बनाए के लिए। अउ आज जो सब्जी में बनने वाला है, ये देखो, कुकरी के अंडा, मतलब कि अंडा सब्जी बनने वाला है आज जो है। और मम्मी मन के लिए सब्जी और मोर लिए भुजिया। तो मोर लिए, पतिदेव के लिए भुजिया, काकि पतिदेव अभी सब्जी नहीं खाए, भुजिया ही खाथे। तो दोनों झन के लिए भुजिया बनाहूँ। तो ये सब काट कुटी के रख डले हूँ। ये हरे धनिया पत्ती, मस्त खुशबू देथे अभी अभी। तो चलो फिर फटाफट बनाथों, काकि लेट नहीं करथन संगवारी हो। कल जो आप मन देखे छो कि बाबू हा उठ गे रहिसे, तो फिर कितना मुश्किल हो गइस ओला संभालना, है ना। चलो फिर बनाथन। संगवारी हो, फाइनली मोर अंडा सब्जी भी बन के तैयार हो गे, मतलब कि अंडा के भुंजिया हा। तो अंडा सब्जी तो बन के कंप्लीट हो गे संगवारी हो। ओकर बाद अब ये तरफ रखे हों चावल ला, फिर से सब्जी बनात हों। तो अब बनात हों अंडा के सब्जी, ओकर पहली बनाहूँ अंडा के भुजिया और दो ठो सब्जी बनाहूँ। काबर बनात हों, वो ला आप मन ला बताहूँ, है ना। तो चलो, यहू ला फटाफट बनात हों, काबर कि बाबू उठ गे हे और मम्मी करत हे मालिश बाबू के। तो चलो, बाबू से भी आप मन ला एक बार मिलात हों। ये क्या है बाबू? बाबू, ये शरबत कैसे फैला दिया? कैसे? नहीं कर। कैसे बेटा, कैसे शरबत फैला दिया? किसके पीने के लिए रखा था? ये नहीं है, नहीं है भैया, शरबत नहीं है। ये कद्दू करी बने दो तीन, हाँ। तीन चार बार। कैसे सेकाई के समय रोता है भैया? आ? लल्ला, ये बेटा, उधर, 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 उधर। चल घूमने जाएंगे, घूमने जाएंगे बेटा। हाँ, हाँ। बदमाश सेकाई के समय बहुत रोथे। तो संगवारी हो, देखा ना आप मन ह, बाबू ह कैसे रोथे, मालिश करत हो, ऐसे ही मुश्किल हो जाथे। और मालिश करात रहे, और मालिश करवाना ना बिल्कुल भी पसंद नहीं है। और मोर ख्याल से ना हर एक बच्चा ला पता नहीं मालिश से का प्रॉब्लम होथे, हमेशा रोथे। हमारा बड़े मन ला बोल दिस हमन एकदम अगुआ हो जाबो मालिश कराए बर। और छोटे बच्चे मन ला पता नहीं काबर पसंद नहीं है मालिश ते। अब बाबू तो खास कर ओला बिल्कुल पसंद नहीं है मालिश, वो तो एकदम रोथे मालिश कराए बर। ओ, फाइनली अब अंडा सब्जी भी हमर बनने वाला है संगवारी हो। ना रोवत हे। ए बाबू, सो गए। नींद लागत अब। मालिश करवा डाले त नींद लागथे। हाँ बाबू, नींद लगता है। दिन भर थके रहथे ना बेचारा ह। हाँ बेटा, काय करथस, काय बूता करथस दिन भर? कभी करथे ना, साइकिल चलाथे, है ना बाबू? दिन भर साइकिल। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, कैसे अपन मुँह काला करत हे। बोले बा, अरे बोले बा। क्या हुआ बेटा? दिन भर साइकिल चलाता है बाबू, हाथ पर थक जाता है एकदम, है ना बाबू? इसीलिए दादी से मालिश करवाता है ना बेटा। सो जाता है मालिश करवाने के बाद। हओ, बोल तो बेटा। हओ, बोले बर करत हे। हाँ, हओ। बोल रहे थे, करत हे। वैभव। चलो, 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 वो घूमने काला जाओ। दिखत हे दूसरा डहान ते। पंखा ल देखथे। हाँ बेटा। सोना। गुच्ची पुच्ची बेटू रे। हाथ, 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 कैसे करत मुंह ला? बोले बर, अरे बोले बर। चलो भाई, बाजार घूम के आओ। दो दिन में ना वो एकदम अच्छा से बोल दिए। हाँ। चलो। इच्चे गाना ल गाथस पापा, कोनो नवा गाना नहीं गास, बोल बेटा। बने गाना गा कर, दादी किसे मस्त सेवा गीत सुनाथे, ले बता। वो तो सोवत हे, सोवत जी। वो अतना समय सोवत नहीं रहिस, आँखी ल बंद कर दे। मम्मी कैसे कर जा रहा है? ऐसे ना, ऐसे खुला करके सो जा। अब देखो वीडियो में। एक बार लेना सोना, ऐसे करो ना, ऐसे एक ठो आँख बंद हो गया। गजानन ला बताओ, अभी बंद हो गया। गजानन नान जो रहा नहीं, त कौन गजानन? हमर भतीजा गजानन। अच्छा। वहाँ गाँव में, भानपुरी में खेत रहिस नहीं कहा, तो मोर लेगे रहिस, उनके के नहीं बता। हाँ, हाँ, हाँ। तो ना, इतना अच्छा लइका हा, हाँ। मोर जब भी सोवाना रहे, मोर खेले बर रहे नहीं, तो ऐसे करके सोवा, ऐसे करके, ऐसे, ऐसे करके सोवा। एकदम एक रिंग में सूत जाओ, वो बेचारा हा। ए ले बेटा। ऐसे जीभ निकाल के चाटा। संगवारी हो, देखो, तिल के लड्डू खवाए जावत हे हमर वैभव बेटू ला। अउ बहुत जोर से खिसियाने वाले। ए, ता, ता, ता। ए ले बेटा, लड्डू, लड्डू सोना, लड्डू। ए ले, ए ले, ए ले बेटा। ए ले बेटा, ए ले, ए ले, ए ले। ए ले ना रे। ए ले ना बेटा। जब खाने के लायक होंगे तो खिलाओगे नहीं, बोलत हे। अभी मस्त जीभ निकाल निकाल के करत रहिस हे। ए ले ना, दादी को देख रहा है। तो कोनो नहीं देखा था नींद में ही। दादी को देख रहा है। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हे। अब बाबू जो है वो सो चुके हे, बहुत परेशान करे अउ आप मन हमला ऐसे बैठ के मतलब देखते हुए आप मन ला लगत हे कि लव स्टोरी बताथन, लेकिन ऐसे कोई बात नहीं है। वाह। कैसे मम्मी? मम्मी सुन के हंसे हमन के बात ला। तो आज के वीडियो पसंद है थोड़ा तकरी से। तो संगवारी हो, वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा हो और वीडियो ला पहली बार देखत हो ना, और अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब प्लीज करके जाओ। कैसे जी? करेच बर लगही। हाँ, तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।